तेरा मेरा थमेल बना मिले एक क्या बोलते हैं हाटे गड़ी बिजी कोता को बोला मामी लोग देखो ना हाँ की मैंने देख ली बाल का अरे बाल पर इंजल साका अभी से वजी ता थोड़ा बोले पड़ा ना बोले ना छोटे ড্রোন ক্যামেরা নেই ব্যাপারে পুরোটাই ভিডিও করুন আমি শয়তান পুরাটাই করুন কে গেলে এবার এই মুই তো আজকের ম্যানেজার
ভিতর থেকে বাইরে যাম, মারাবা